इण दुनिया में हास रे जेड़ो तप नी। खमा। सास बरोबर तप नहीं, झूठ बराबर पाप। पाप। जिनके हृदय सास है प्रभु, तिनके हृदय हरि आप। झूठ रे जेड़ो इण दुनिया में पाप नी। खमा। लकड़ी रे उदाई लाग जावे। अरे। लकड़ी ने खाए ढगलो करे। लोह रे जंग लाग जावे। खमा। लोह रे काट लाग जावे। अरे। तो एक दिन लोह ने खान खत्म करे। कूड़ है नी। खमा। झूठ है। अरे। ओ काया माथे एड़ो ही असर करे। खमा। बाल स्याल बूढ़े से वृद्ध को लक्षण, नारी से ना हंसिए। हंसिए। अरे ओछ की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, झूठ से सदा दूर बसिए। कूड़ हमेशा आगो रहणो। आगो रहणो। इण वास्ते महात्मा के खमा। सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। तो करणो काई? खमा। कि मात पिता री सेवा करणी, ओ तीर्थ गंगा मात रो। मात रो। ओ मोटो तीर्थ है नी। अरे। कयो? माँ बाप। खमा। जको रा माँ बाप बैठा है। अरे। उन्हें कठी तीर्थ यात्रा माथे जावण री जरूरत है कोनी। 68 तीर्थ के जका घरे ही। घरे। चार धाम के जका घरे। माता है गंगा। अरे। पिता है द्वारका। द्वारका। भाई है थोरो भगवान। अरे। घर की स्त्री है लक्ष्मी। खमा। ए चारों घर में धाम। ए चार ही धाम घरे। अरे। क्योंकि मोटो भाई है नी। खमा। वो एक तीर्थ रे बराबर बतायो। अरे। लिखियो भी महात्मा। खमा। माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा। बंधवा। अरे वसते वसते गुरु तीर्थ, तीर्थ है अभ्यागता। पण कवि पाछो कयो। अरे। माता ही नास्त, पिता ही नास्त। खमा। अन नास्त है ज्येष्ठ बंधवा। बंधवा। अरे वसते वसते गुरु नास्त, नास्त है अभ्यागता। एड़ी माँ भी नी वेणी चाहिए। अरे। केड़ी? कैकई जैड़ी। कैकई जैड़ी। और एड़ो बाप ही नी वेणो चाहिए। खमा। केड़ो? हिरण्यकश्यप। हिरण्यकश्यप है या राजा उतानपाद है। अरे। एड़ो बाप नी वेणो चाहिए। और एड़ो भाई नी वेणो चाहिए। अरे। केड़ो? बाली जैड़ो। बाली जैड़ो। बाली सुग्रीव दोई भाई हा। खमा। किष्किंधा नगरी रो राज करता। अरे। बाली सुग्रीव री लुगाई लेन दौड़ गयो। खमा। जेड़े वो सुग्रीव भाटे री भड़ार रे माथे बैठो बैठो रोवे। अरे। जेड़े राम जी लक्ष्मण जी गया। खमा। सीता जी री खोज में। अरे। राम जी मिलिया उण सुग्रीव, के रे यूं रोवे कीकर रे? अरे। के बापजी, मारो भाई मारी लुगाई ले गयो। ले गयो। तो गेला रोवे कहूं है? अरे। थने ठा तो है, थारो भाई थारी लुगाई ले गयो, मारी तो लुगाई ले नी कुण गयो, अजे जो मैं तो। अरे। काला होश कहूं करे, यूं कहूं रोवे? खमा। बोलो रे। अरे। पछे पीठ हूं वार करी। खमा। क्योंकि बाली में बळ हो, महादेव रो भक्त हो। अरे। और बाली भगवान महादेव को एड़ो वरदान प्राप्त कियो। खमा। युद्ध करने जावतो तो हामले री आधी शक्ति बाली में आ जावती। अरे। बाली ने पीठ हूं राम जी वार करी। खमा। जणो मरतो मरतो के बापजी, मने थे मती मारो। अरे। हूं थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी कह रे, थूं कहूं अबकी में कोम आई? अरे। के माता जानकी। खमा। माता सीता। अरे। जको रावण ले गयो। खमा। अन रावण नी ताकत है नी। अरे। बाली के मारे देखियोड़ी। खमा। मैं सब महीना तो ये रावण ने खाक में दबायोड़ो राख्यो। राख्यो। अब बता दो कितो बाली में बल वेला। अरे। पण राम जी के कि बीजे री लुगाई माथे गलत नजर हूं आदमी देखे, उणने मारनो ठीक है, उणने जिंदो छोड़ियोड़ो कोम रो है कोनी। और बाली रो वध कर सुग्रीव जी ने बंदर सेना रा सेनापति बनाया। अरे। और लंका री माथे चढ़ाई करी। खमा। हमें आप विचार करो, बोंदरा री हिम्मत, रावण ने हमें लड़े। अरे। रावण तो एड़ो ताकतवर हो। खमा। बोंदरा काई लड़े। अरे। पण उवरी माथे कृपा ही कीनी? राम जी री। राम जी वे पूठे जणो बोंदरा लंका लूटे। लूटे। हे राम जी वे पूठे जणो बोंदरा लंका लूटे। अरे। अन राम जी नी वे पूठे जणो काबाई गोपियों लूटे। लूटे। एड़ो भाई नी वेणो चाहिए। अरे। और एड़ा गुरु ही नी वेणा चाहिए। खमा। केड़ा? अरे। दुर्वासा मुनि जैड़ा। खमा। सेलों में मतभेद हमजे। अरे। एड़ा गुरु नी वेणा चाहिए। और एड़ो अभ्यागत ही नी वेणो चाहिए। अरे। केड़ो? रावण जैड़ो। रावण जैड़ो। जिण टाइम माता जानकी रो हनन करियो। खमा। उण टाइम रावण ने ड्रेस पहननी होती, वा भगमे कलर री। अरे। एड़ो अभ्यागत कोम रो है कोनी। जणो के माता नास्त, पिता नास्त, नास्त ज्येष्ठ बंधवा। अरे। अने वसते वसते गुरु नास्त, नास्त अभ्यागता। जणो कह्यो। अरे। मात पिता री सेवा करणी, ओ तीर्थ है गंगा मात रो। अरे। अरे अठे दियोड़ो आगे मिलेला, लेणो हाथो हाथ रो। हाथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। तो के भळे। अरे। के नुगरे मिनख रो संग नहीं करणो, तिरिया संसल जात रो। जात रो। नुगरे आदमी री संगत नी करणी। और संसल लुगाई रो संग नी करणो। अरे। संसल तो कुण वे? खमा। नगरी रा राजा वे। अरे। वे संसल वेणा चाहिए। सही जे। घोड़ो वे। अरे। वो संसल वेणो चाहिए। सही जे। पंडित आदमी वे। अरे। वो संसल वेणो चाहिए। सही जे। हाथी वे। खमा। वो संसल वेणो चाहिए। अरे। के राजा संसल होय भोम अपणी कर राखे। राखे। अरे पंडित संसल होय सभा में भक भक भाखे। भाखे। हेवर संसल होय मन असवारों सोवे। सोवे। हाथी संसल होय फौज दरबारां सोवे। सोवे। अरे इतरा तो संसल भला राजा पंडित गज तुरी। तुरी। अरे बेताल कहे सुणो नर विक्रम संसल नार है बुरी। बुरी। नुगरे मिनख रो संग नहीं करणो, तिरिया संसल जात रो। अरे। अरे मार्ग है मुगती रो भायों सतपुरुषों रे साथ रो। साथ रो। अरे सांवरियो मिल जासी नेसो राखो हाची बात रो। हासा संत हासी कहवे मानो उणरी बात को। अरे। संत है, खमा। वे तो हाचा ही। अरे। संत मुगती रा पोळिया उणसे कीजे प्यार। प्यार। अरे साबी वांरे हाथ में वे खोले मोक्ष द्वार। संत तो होळमो होनो है। खमा। पण ए संत वेश में दुनिया में बैठो आडंबरी घणो। अरे। मिनख धोखो ही घणी खावे। खमा। पग मां पैरन ठगे ही घणी। अरे। पण शेर वाली बात है। खमा। कोई शेर भाकर माथूं नीचो आवतो। अरे। शेर रे कोई भाटे री आकड़ आई। खमा। पड़तो ही धकले पगों भाग्यो। 3 दिन शेर हागे जगह पड़ियो रियो। अरे। सिंह रे आखड़ी वे। खमा। मरियोड़े जीव रो सिंह कदी भक्षण करे कोनी। बीजे री शिकार कियोड़ी रे शेर कदी मुंडो दे कोनी। साधु रो अरे। और सिंह रो एक ही मतो वे। खमा। साधु सिंह का एक मता पर मारियो नहीं खाय। खाय। ऐ साधु सिंह का एक मता पर मारियो नहीं खाय। अरे। अरे भाव घटा मुर्दा भया उण घर संत नहीं जाय। 3 दिन तो हागे जगह शेर पड़ियो रियो। खमा। भूखो मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। शेर कह्यो रे भागोड़े ने कोई पकड़ावे कोनी। अन कहीं न कहीं उपाय करनो पड़ी। शेर हिम्मत करन बठट होयो बैठो। अरे। कने पड़िया सीत रा। खमा। कपड़ा। अरे। पगों रे पलेटिया। खमा। भागोड़े आदमी रे पाटा बांधे। अरे। प्लास्टर कीर करे। खमा। पाटा बांध शेर होयो रवाने। अरे। फूंक देन पग दे। अरे। फूंक देन पग दे। अरे। होळे होळे 1 किलोमीटर गयो। खमा। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के रे कोई साधु आवे, कोई बेटो पाखंडी आवे। खमा। भाई नेड़ो आवे तो पूछो। पूछो। गूंदे रे झाड़ नीचे गयो। अरे। अन बोंदरे पूछियो, आओ थे कये अखाड़े रा? अरे। कई संप्रदाय रा? अरे। कये मठ रा संत हो? अरे। अन यूं फूंको दे दे पग कीकर धरो? धरो। अन पगों रे पाटा कीकर बांधिया है? जणो बो के। अरे। शेर। खमा। किन्ने? बोंदरे ने। के मैं हों संत परमार्थी जोणे मोरो जीव। जीव। ऐ मैं हों संत परमार्थी जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यूं धरो मर जाए थारे जैड़ा बापड़ा जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। अरे। फूंको यूं दो कोई कीड़ी मकोड़ी आवे नी तो फूंक देने उड़ जावे। पाप नी वे। खमा। अन कपड़े रा पाटा पगों रे इण वास्ते बांधिया, बोंदरा थार जैड़ो मोटो जीव कदी पगों नीचे आ जावे। अरे। तो उण जीव रे लागे नी। अरे। ओ हो हो हो, बोंदर के रे एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। उतरो। चार परकमा परी लगाओ। लगाओ। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। ये बोंदरे रे घट में दया बाप। अरे। बोंदरो झाड़के माथूं आयो नीचो। नीचो। शेर बेटो ओंको मीसन बह गयो। खमा। एक परकमा तो बोंदरे थेट अळगे हूं लगाई। अरे। के कणो बेटो धोखो ही नी वे। खमा। तो ई ओंक ही नी खोले वो शेर। अरे। अन बोंदरे ने थोड़ो विश्वास होयो। खमा। कि है तो साधु। साधु। दूजोड़ी परकमा में थोड़ो नेड़ो आयो। अरे। तीजोड़ी परकमा में और नेड़ो आयो। अरे। चौथोड़ी परकमा लगा। खमा। साष्टांग प्रणाम करे ने? हाँ, डंडोत। डंडोत। अरे। डंडोत करनारू बोंदरो ये सिंग रे धकी लोंबो होयो। अरे। शेर बेटे फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोना रा ढकण खुलिया। खुलिया। बोंदरे के बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। अरे। हमें वो बैरी कदे छोड़े। छोड़े। अरे साधु देखने सेवियो तो निकल गयो धूळ। धूळ। ऐ साधु देखने सेवियो निकल गयो धूळ। अरे। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, हमें घर जावण नो मूळ। हमें कोई राम जी बसावे तो। बसो। पण अपणे बूढ़ियों री कहवत है। अरे। मारण आळे हूँ तारण आळो बत्तो वे। भगवान बोंदरे ने सद्बुद्धि दी। खमा। बोंदरे के रे बेटे पकड़नारू इतो जाळ गूंथियो। अरे। तो अपणे जाळ गूंथो। बोंदरो अड़बस में झलियोड़ो होई। खमा। बागो फान हा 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 करन हसियो। अरे। हसियो न शेर ने वहम पैदा होयो। खमा। शेर के रे लाखों जीव मार दिया। अरे। माथे बाल है इता जीव खत्म कर दिया। अरे। पण कोई जीव हसियो कोनी। कोई रोयो। अरे। कणी छोड़ावणी कोशिश करी। खमा। कणी जोर कीधो। कीधो। ओ एड़ो हसे कीकर? अरे। तो इने पहला पूछो, पछे ही डाढो मा जोर देवो। पूछी रे बोंदरा। हाँ। एड़ो हसे कीकर? अरे। एड़ो राजी कीकर? अरे। अठे थारो ब्याव कोनी। खमा। शादी कोनी। अरे। अठे थारी मौत है। मौत। बोंदरे के आ तो थे कहूं को, मने कास में दिए जियो दिए मारी मौत है। अरे। तो एड़ो हसे कीकर? खमा। के मैं कोई गुरु किया। अरे। मोंगीलाल जी जाड़ो। खमा। जको के मारे गुरु महाराज मने कह्यो। अरे। कि बेटा मौत नेड़ी परी आवे। आवे। थने ठा परो पड़े। अरे। कि मौत हमें नेड़ी है। खमा। तो कदी रोजे मती। मती। परो जाई नरक द्वार में। अरे। उठे कीड़ों री कुंड है, कीड़ा थने परो खाई। अन शेर कोन ढीला मेलिया। अरे। के थारे गुरु महाराज भळे कांई कयो? खमा। भोंदरे के हों कयो। अरे। कांई कयो? के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। पतो परो लागे। लागे। तो कदी दांत मती भीड़जे। अरे। परो जाई घेटे रे जमारे। जमारे। घेटी ने कुत्तो लारूं पकड़ी। खमा। जणो बेटो दांत भीड़ी पण मुंडे मैं को करे। अरे। दांत मती भीड़जे। अरे। परो जाई घेटे रे जमारे। जमारे। के थारे गुरु भळे कांई कयो? खमा। के हां कयो। अरे। कांई कयो? के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। तने पतो परो लागे। लागे। तो जोर मती करजे। करजे। परो जाई मगरमच्छ रे जमारे। अरे। तो के थारे गुरु भळे कांई कयो? खमा। भोंदरे के हां कयो, कयो। कयो। कांई कयो? के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। थने पतो परो लागे। लागे। तो खूब परा हसणा। हसणा। अन अमरापुर में धसणा। शेर के रे भोंदरा, 3 दिन होया। अरे। मने भोजन मिलियो कोनी। मारो गोंठो भेळो हो गयो। अरे। थू पकड़ायो तो ही मारे गोंठे उतरे कोनी। अन मने ठा पड़ गयो भोंदरा, मौत तो मारी आई री। अरे। अन थारे कहणे हूं भोंदरा हूं ही परो हसूं तो? तो? तो भोंदरे के ऊपर दोई री हाथ परो वे। अरे। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। शेर हमजियो कोनी। अरे। बेटो बाको फाड़ हा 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 किया। अरे। अन भोंदरो हड़बस मूं निकलियो, धूड़ थारे लारे। अरे। हागे गूंदे री डाल जान बैठो। खमा। भोंदरो आंखों सोळे न रोवे। रोवे। शेर के रे बेटे, रोणो हो जठे तो हसियो। हसियो। अने हमें हसण नी जगह रोवे। के रे भोंदरा, हूं भागोड़ो हूं, मारूं ऊपर आईजे कोनी। उठे जान तू क्यों रोवे? अरे। भोंदरो के पग झलन छूट गयो जके रो रोणो को आवे। अरे। तो काणनो रोणो आवे? आवे। भोंदरो के मने रोणो इण बात रो आवे। अरे। कि हूं राम जी हूं प्रार्थना करूं। खमा। भगवान हूं प्रार्थना करूं। अरे। हे भगवान, थोरो जप करे, थोरो तप करे, थोरो भजन करे, थोरी माळा फेरे। अरे। एड़ा साधुड़ा थोरे घिरे आवण ने खपे। अरे। अन भोंदरे शेर ने कह रे, थारे जेड़ा पाखंडी भगवान रे घिरे जावण ने खपे, जके रो मने रोणो आवे। आवे। थे हो संत परमार्थी, जाणे थोरो अंत। अंत। अरे हूं तो मारे छूट गयो न कोई पकड़ाई जाई भोळा संत। संत। सासा संत सासी कहवे, मानो उणरी बात को। अरे। अरे नर नारी दोनों ही सुणजो, कारण नहीं है जात रो। जात रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। सतपुरुषां रो शरणो ले लो, टाळो यम री लात को। अरे। अरे गोविंदो सन्यासी बोले, सेलो निर्मळ नाथ रो। नाथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। तो कहवे। अरे। जपो गंगा रा जाप, कियोड़ा पाप परा झड़े। झड़े। अरे गंगा मोय करे हिनोन, मुकुट शिव रे खळहळे। अरे। अन विनती करूं कर जोड़, करसण हेलो हांभळे। साधन घर धकेला। खमा। और आपरा इष्ट ने याद किया। अरे। क्योंकि मिनख रो इष्ट है नी, खमा। वो प्रबल वेणो चाहिए। सही जे। आप किन्नो ही धावना करो। अरे। भले बाबा रामदेव जी री धावना करो। खमा। महादेव री धावना करो। अरे। पण जिन्ने करो उण माथे आपने विश्वास पूर्ण होणो चाहिए। सही जे। क्योंकि इष्ट हमेशा ऊपर हाथे रिया करे। अरे। कटियों पे देश, परदेश, विदेश में परा जाओ नी, खमा। तो इष्ट हमेशा अपने रक्षा करे। रक्षा करिया करे। कटी संकट री घड़ी आवी तो इष्ट अपनी सहायता करिया करे। अरे। इण वास्ते मिनख रो इष्ट है नी, वो प्रबल वेणो चाहिए। सही जे। नेमीचंद आपरा इष्ट ने याद परा किया है। खमा। और उण गाडे ने जोतरियो है। अरे। और गाडो उठूं गंगा जी रे रस्ते रवाने कियो। अरे। हालियो गंगा जी ने जाय, वींजा वन में जाय पड़े। पड़े। हालियो गंगा जी ने जाय, वो वींजा वन में जाय पड़े। अरे। अरे भगवत मेल्यो काळो भाव, डावो धोरी धे पड़े। जठे दन रो ही अंधारो रे। खमा। एड़ी जगह माथे पहुंचिया। अरे। डावे पाड़े जोड़ी में बळद हालतो, वो उछल खत्म हो गयो। खमा। रस्ते में गाड़ी अटक गई। अरे। सूर्य अस्त होयो है। अरे। और भोजन बीजो कर उणरा नौकर साकर सब हूता वे। खमा। आधी रात रा जंगर बाजिया। अरे। और जंगली जानवर कूके। खमा। वा हेठोणी घड़ी घड़ी बूकियो पकड़न आपरे घरे धणी नेमीचंद ने जगावे। जगावे। कई हूता बाड़ोतियों रे 20, महाजन जागे नहीं एकलो। एकलो। कई हूता बाड़ोतियों रे 20, महाजन जागे नहीं एकलो। अरे। अरे वन में बोले हियाळ, हेठोणी के हांभळो। क्योंकि आवाज जाणे जको तोणे। अरे। नहीं तो एक शहर रे बारे बारे कोई बंगलो बणियोड़ो। खमा। और उण शहर रे कने आ नदी वे, हूकड़ी नदी वे नी। अरे। जो नदी वे खड़ा लेतो पाणी। खमा। उण बंगले रे कने मां पोह रो महीनो, रात रो कोई हियाळ आन बोलियो। अरे। हेठोणी कोई कोकला शास्त्र पढ़ियोड़ी। खमा। उणने पशु पक्षी री आवाज में ठा पड़तो। वा बंगले में आई बारे। खमा। नदी रे किनारे जावे। अरे। हेठ री नींद खुली। खमा। हेठ के रे लुगाई रात रो हदूर जावे? जावे। हेठ ही 20-25 पांवडों रे सेटे हूं लारे लारे गया। अरे। तो पाणी रो कायदो वे, मरियोड़े जीव ने बारे फेंक दिया करे। अरे। नदी रे किनारे माथे मिनख री लाश अटक्योड़ी पड़ी। खमा। हेठोणी जान उण मिनख री लाश रे हाथले बाको भरियो। भरियो। अन हेठों रो देखणो होयो। अरे। हेठे करे बोंद मती हो, लुगाई डाकण होगी। अरे। हेठे तो लगायो बैग घेर। खमा। दिन उगो जड़े दे रावळे। रावळे। जदी पुलिस करो, थाणा करो, रावळा होता। अरे। जान रावळे फरियाद, फरियाद किया। खमा। राजा के रे हेठों कहूँ होयो? अरे। के वे कहूँ बापजी, मोरे लुगाई होगी डाकणो। डाकणो। है के लुगाई? डाकणो वेगी। अन उन्हें बापजी हूळी चाढ़ो, फांसी चाढ़ो। अरे। उण टाइम राजा के रे हेठों, थारे लुगाई नी सहीजे तो मारे बाप रो कहूँ जावे। अरे। राजा के इसको फांसी चढ़ा दो। खमा। अब हेठोणी ने फांसी रे तख्ते माथे लेन गया। अरे। उठे कागलो बैठो। खमा। करो, करो आपरी भाषा में बोले। अरे। हेठोणी आपरी भाषा में उण कागले ने जवाब दे। अरे। राजा रा आदमी के आए मोरूं तो तू बोली कोनी। कोनी। अन कागले हूँ कहूँ बातों करे। अरे। हेठोणी के थाने कहे होंदो लागे कोनी। के मोने के नी तो मैं पकड़न ले जाऊं राजा कने। अरे। के पांच वेळा। खमा। लेन गया राजा कने के मारूं तो भाषण इने कीधो नी। अरे। नी कागले हूँ कई बातों करती। करती। राजा के सेठोणी, थने सोई गुना माफ है। उण कागले हूँ कहूँ बात करती? अरे। के हजूर राजा साहब, क्यों पूछो? खमा। के थने सोई गुना माफ है। वा के हजूर, ओ कागलो के कि इण हूळी रे नीचे एक सरू बारियोड़ो। अरे। उणे मों 13 हीरा है। खमा। राजा ऑर्डर लगायो, खोदो हूळी। अरे। जड़े पाड़ घणा हुआ अपने जड़ा के आ तो आपरे बसवा रो उपाय करे। करे। राजा के रे सोनी बसवा रो उपाय करती। अरे। फांसी रो आदेश करणो अपने हाथे। अरे। काले दोबारा ऑर्डर कर दे। खमा। हूळी खोदो। खोदो। हूळी खोदी, नीसू सरू निकलियो, मों पळपळाट करता 13 हीरा निकलिया। अरे। हेठोणी राजा ने कह्यो के 13 ही को है। तो? ए हाड़ी रे पल्ले मारे नौ भळे बांधियोड़ा। अरे। पण मारे घरे धणी रे किस्मत में लिखियोड़ा कोनी। रात रो हियाळ आन बोलियो। अरे। मने पशु पक्षी री आवाज में ठा पड़े। खमा। मैं कोकला शास्त्र पढ़ियोड़ी हूँ। अरे। उणे हियाळ कह्यो कि नदी रे किनारे माथे मिनख री लाश अटक्योड़ी पड़ी है। अरे। उणे हाथले मों नौ हीरा है। खमा। तो मैं उतावळ में गई। अरे। सक्कू छुरी तो कहीं लेगी कोनी। तो मैं दांतों हूँ सेक देन वे हीरा निकालिया। अरे। पण मारे घरे धणी री किस्मत में लिखियोड़ा कोनी। कई राते जुम्बक बोलिया पीवजी मोनी रीस। रीस। कई राते जुम्बक बोलिया पीवजी मोनी रीस। अरे। अरे थू क्यों बोले कागला नव तेरे 22। 22। आ तो आवाज जोणे देखो तो। अरे। तो वणी टाइम में केवे, जपो गंगा रा जाप कियोड़ा पाप रा झड़े। झड़े। गंगा माई करे हिनोन मुकुट शिव रे खळहळे। अरे। अन विनती करूं कर जोड़ करसण हेलो होंबळे। तो आदि रा जंगर बाजिया। अरे। भगवान श्री कृष्ण खमा। ग्वाळे रो रूप धारण कियो। अरे। और उण बीहड़ जंगल में आया। खमा। सरगों उतरी गाय हमें गोविंद बणिया ग्वाळियो। ग्वाळियो। अरे फिर कर देखे जाय उठे धोरे सड़ने भाळियो। अरे डेले डेले सरे गाय धोरों में वाजे वांसली। वांसली। अरे ओ लुण लुण लागो पाय सुरत लागे है श्याम री। दिन उगो। अरे। धोरे माथे गायों चरे। खमा। सेठ नेमी संत विचार करी, अतरी गायों चरे। अरे। अठे कोई बळद वे। खमा। तो लाओ गाडे में जोतन गंगा जी परा जावो। जान देखे। अरे। ग्वाळे ने देखी रे, हपने में आयो जको ओ आदमी हागे लागे। लागे। ग्वाळिया थू धर्म रो बीर बेल्या बतावे थारी बाट में। अरे। अरे मारे जाणो हरि रे द्वार, गाडो अटक्यो है वाट में। भगवान के। अरे। मैं सारूं सब गाय, बेल्या मारे कोई नी। अरे। और तुम खुद ही देखो जाय, वे तो लावो जोई नी। ए भाई, मैं तो सब गायों चारूं, मारे गायों में बळदिया है कोनी। अन अगर थने विश्वास नहीं वे, खमा। तो गायों में फरन थू आप देख ले। आज्ञा लीनी आप गायों में जाय वो फरे। फरे। अरे करसण बणिया होंड हमें वाणी हूँ बातों करे। भगवान माया रूपी शिवजी रे नंदी रो रूप धारण कियो। अरे। और मिनख बोले नी। खमा। मनुष्य वाणी बात करे। अरे। के हे भाई मने वचन दे। खमा। अगर तू है गंगा जी जावे। अरे। अन ओ धन आधो आध मारे नोम रो पुण्य करतो वे। अरे। तो थने गंगा जी पहुंचा दूं। तो अब की हेठ वेगा घणा होकरे के सा थोरे नोम रा आधा कोनी, मैं तो कर दूं बाधा ही। बाधा ही। के वादा कोनी, आधो पुण्य करणो। अरे। तो के अठे हाका भर। खमा। क्योंकि हाक टाळ खत झूठो है। अब कोई कागजियो लिखो, दो जणों री मों हाका नी वे नी। अरे। तो वो कागज कोम आवे कोनी। डीगो बड़ डगमगे मऊ माळवे जाय। जाय। अन लिखिया खत झूठा पड़े को सेला केम खाय। पौन हड़े घोड़ो अड़े विद्या वीसड़ जाय। जाय। अंगारे रोटी जळे को सेला केम खाय। गाडर भेंके ताल में घोड़ा ऊजड़ जाय। जाय। अरे वन माळी विलखो फिरे को सेला केम खाय। मड्डी आडा डीरडा गोदा ऊजड़ जाय। जाय। अरे गोरी मुख डोले फिरे को सेला केम खाय। छपरो टप टप करे राज भोमिया खाय। खाय। अरे घिरत बिलोणे आयो कोनी को सेला केम खाय। गाड़ी पड़ी उजाड़ में बाड़ पगों ने खाय। खाय। अरे घर की नारी करे होकरा को सेला केम खाय। प्रश्न तीन है। अरे। जकेरो उत्तर एक है। एक है। के पान हड़े न घोड़ो हड़े न विद्या वीसड़ जाय। जाय। अंगारे रोटी जळे को सेला के थाय। उत्तर एक ही है के बापजी फेरी नी। अरे। गाडर फेंके ताल में घोड़ा उजड़ जाय। जाय। अरे वनमाळी विलखो फिरे को सेला के थाय। तीनों रो उत्तर एक है, बाग नी। अरे। माळी रे बगीचो नी वे। खमा। तो उतरी मुंडे फरे। फरे। गाडर रे बाग नी वे। अरे। एकली तालर में फेंकती फरे। फरे। घोड़े रे बाग नी वे। अरे। एकलो दौड़तो ही फरे। फरे। के गुरुजी बाग नी। अरे। मड्डी आडा डीरड़ा गोदा उजड़ जाय। जाय। गोरी मुखडोले फिरे को सेला के थाय। के बापजी नाथ नी। अरे। मड्डी में बाबो नी वे। खमा। तो मड्डी हूनी। लुगाई रे नाक रे मों नथ नी वे। अरे। तो लुगाई अडोड़ी। अरे। और बळदियों रे नाथ नी गादियोड़ी वे। खमा। तो बळदिया कब्जे रे कोनी। के नाथ नी। अरे। के सपरो टप टप करे राज भूमिया खाय। खाय। अरे घिरत बिलोणे आयो कोनी को सेला के थाय। आपणे चपरो बणाओ। अरे। उणने सज दो। खमा। वो बराबर नी जमी तो बरसात होई जण टपकी। टपकी। अन राज नी जमे तो बिसोलिया ही खावे। खावे। और दही दूध जमाओ मोय, दही जमे नी। अरे। उण माथे घी कदी आवे कोनी। चपरो टप टप करे राज भूमिया खाय। खाय। घिरत बिलोणे आयो कोनी को सेला के थाय। तीनों रे उत्तर है कि जमियो नी। अरे। ज्यों ही के भाई डीगो बड़ डगमगे मऊ माळवे जाय। जाय। लिखिया खत झूठा पड़े को सेला के थाय। के बापजी हाक नी। अरे। बड़लो वे। खमा। अन उणने हाक नी वे तो बड़ले रो बैलेंस कदी रे कोनी। मऊ माळवे जावे। अरे। मतलब हाक नी पाकी। पाकी। अन कागज में हाक नी वे तो कागजियो झूठो है। ए भाई साका पर। अरे। के आ हुर चौधरी हाक है, थोरे नाम रो गंगा री घाट रे माथे आध आध पुन परो करूं। इतरो कहतो वे। अरे। भगवान शिव जी रे नंदी रो रूप धारण कियोड़ो। खमा। उण गाडे में जूतरी आए। अरे।